में मौजूद अल्लाह जे हुक्म सा आसमान में फरिश्ता आया जमीन ते बीही करे इब्राहिम अलैहिस्सलाम जो पासो वठी करे सुने आवाज सा मुझे करीम रब जो जिक्र करण शुरू कयो छा शुरू कयो गाला गाला छा शुरू कयो मुझा दोस्त कने आधी रात जो जागी ऐं झंग में बैठो हई 12 पूरा थींदा हन त वणन मां पखियुनि जे बोली जिक्र जी ईंदी हा या न चओ न सुभान अल्लाह साहब कि न तव्हां रात जो जागंदा ई कोन आहियो भला हारी पानी ते वींदा हो तव्हां खां तो पुछा मुझा दोस्त असां तू त घड़ी ॾिसंदा हूं त टाइम घणो थियो आहे पखियुनि खे केर थो ॿुधाए त हींअर 12 थिया आहिनि अल्लाह जो ज़िक्र कयो हींअर हिकु थियो आहे अल्लाह जो ज़िक्र कयो तव्हां नोट कयो हर कलाक पूरो थींदो अचानक ईअं ज़िक्र जूं लोलियूं थी वेंदियूं ज़िक्र जूं ॿोलियूं थी वेंदियूं कुझु मिंट वरी ख़ामोश वरी कलाक पूरो थींदो वरी ज़िक्र जूं लोलियूं थींदियूं वरी ज़िक्र जूं इन पखियुनि खे केर थो ॿुधाए जो जेको टारीअ ते निंड करण वारनि खे संभाले रहियो आहे उहो ई उन्हनि खे पंहिंजी यादि बि ॾियारे टारीअ ते निंड कंदो आहे पखी टारीअ ते वेठो आहे निंड पियो आहे उन टारीअ ते निंड कंदड़ पखीअ खे केर हिफ़ाज़त करे रहियो आहे चओ मुंहिंजो करीम रब हिफ़ाज़त करे रहियो आहे आधी रात जो उन जिक्र जी बोली कीअं थींदी आहे पर करे सोचो त थींदी छाजे लाइ उथी आधी रात ओ पखी लात लवने उथी आधी रात पखी लात लवने पंहिंजे मालिक जो वेठा जिक्र कने उथी आधी रात पखी वक्त पे वक्त पुकारन था असा इंसानन खे उथारन था पखी वक्त पे वक्त पुकारन था असा इंसानन खे उथारन था कयो नजर सभिने बेनिहारन था कयो नजर सभिने निहारन था चवन हाय हाय बोड़ा की न बुधने उथी आधी रात पखियुनि वेचारनि वटि हूंदो छा आहे तो त 50 मण जी पली भरे छॾी आहे 100 मण जी पली भरे छॾी आहे गुदाम अन्न जो भरे छॾियो आहे लेकिन पखी वेचारा चुभ में चुगी आया सुबुह जो वरी अल्लाह मालिक कॾहिं बि पखियुनि वेचारनि ईंदड़ ॾींहं जे लाइ गॾु कोन कयो आहे पर हर कलाक खां पोइ रब जो ज़िक्र कंदा आहिनि ओ बेवफा इंसान पलियूं अन्न जूं भरियूं पयूं अथई खाई पी ऊंधो थी सुम्ही खोगरे जो ठका हणंदो आहे मुंहिंजे रब जो ज़िक्र करण तोखां विसरी वेंदो आहे एडो बेवफा है ओ मुझा दोस्त अजीज इब्राहिम अलैहिस्सलाम के दिसी करे मलाइकन जिक्र जी महफिल कई जदे सुनो जिक्र कयो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह गोठ रमजान दाहिरी वाला अज जे दिल खोले जिक्र करिया तही मैलन तही तुझो आवाज पहुंचे पर तोखे सी तो थे न हाँ यार भले तू सी में हुज जदे फरिश्तन सुने आवाज में जिक्र कयो इब्राहिम अलैहिस्सलाम जे कन ते पयो माल खे छडी ॾिठई त जवान हन सोना रब जो जिक्र करे रहिया हन वेही रहियो उन्हनि सां गॾु जिक्र जी महफिल हली रही आहे इब्राहिम अलैहिस्सलाम भी जिक्र जो मज़ो वठी रहियो आहे कुछ घड़ियूं गुज़रियूं मलाइकन जिक्र बंद कयो इब्राहिम अलैहिस्सलाम
अखियूं खोले चयो यार तव्हांजो आवाज़ केॾो न भलो आहे रब जो नालो अॻे ई सुहिणो आहे वरी तव्हांजे आवाज़ में जेको दर्द आहे मुंहिंजी दिलि थी चवे महिरबानी कयो वरी रब जो ज़िक्र कयो तव्हां अल्लाह जो ज़िक्र था कयो मूंखे ॾाढो मज़ो थो अचे मलाइका जेके इंसानी सूरत में हुया उन्हनि चयो ॻाल्हि ॿुधो असां ज़िक्र करे छॾियो हाणे ईअं कोन कंदासीं ज़िक्र तॾहिं कंदासीं जॾहिं असां सां सौदो कंदे सोणे इब्राहिम चयो जेके मुंहिंजूं बकरियूं आहिनि सभई बकरियूं तव्हांजे हवाले थो कयां मूंखे रब जे ज़िक्र जी लोली वरी ॿुधायो ओ मुझा दोस्त अजीज फरिश्तन वरी जिक्र शुरू कयो सोने इब्राहिम अलैहिस्सलाम वरी जिक्र जो मज़ो वरतो जिक्र जो मज़ो अचे त खबर पवई न जिक्र करी त खबर पवई न तोखे केड़ी खबर जिक्र जो मज़ो पुछणो थई त अल्लाह जे कामिल वलियन का पुछ सोने सच्चल सईं का पुछ जै दाह करे चयो ओ जै दिल पीता इश्क द मस्तो मस्त मुदामल जह दिल पीता है जह दिल पीता इश्क तजाम सा दिल मस्तो मस्त मुदामल जह दिल पीता इन दिल के करे जिक्र जी मौज ॾियारे ॾिस इन दिल में करे अल्लाह जो जिक्र करे ॾिस दुनिया निंड में हुजे तू पंहिंजे करीम रब जो जिक्र करे पंहिंजे नीह के करीम रब सां लाहे ॾिस खबर पवई त अल्लाह सां प्यार करण वारनि खे रब केतिरी इज़त ॾींदो अल्लाह जो जिक्र कंदे करीम रब सां प्यार कंदे जबलनि में हूंदे जंगलनि में हूंदे इंसान भली न हुजनि झंग जा जानवर भी तुझे कदमनि में किरी सजदा कंदा रब जे जिक्र जे सदके में अजीज़ा ने मन अल्लाह जे नबी इब्राहिम अलैहिस्सलाम वरी जिक्र जी मौज वरती कुछ घड़ियों गुजरियो वरी मलाइकन जिक्र बंद कयो सुने इब्राहिम चयो गाल बुधो यार ये न कयो वरी जिक्र कयो उन्हनि चयो त वरी सौदो कर गौर कर मुसलमान अल्लाह जे नबी इब्राहिम अलैहिस्सलाम सौदो किए कयो ज़ाकिरन के तो चवे गाल बुधो माल त तवा के देई छडिम हाने बियो कुछ कोने बल्कि हिकड़ी शय मोट मौजूद आ इन माल जे चारण ला तवा के धनार जी जरूरत आ मां पंजे पाण के तहां जे हवाले तो कया मुखे रुगी हिकड़ी लोली जिक्र जी करे बुधायो इब्राहिम अलैहिस्सलाम अल्लाह जे नबी जने फरिश्तन के पांजी जान जी ऑफर कई फरिश्तन जिक्र करे बाद में बुधायो त सा अल्लाह जा मलाइका हो मुझे रब चयो देव खबर तमा चयो पे त मौला इंसान के एतरी इज्जत छो दी थई देव खबर इंसान मा रब सा केतरो प्यार तो करे चयो मुजा मौला असा तो तुझे कुदरत जा मजा दिसो बैठा हूं पर जे यो इंसान दिसे हां त शायद पांजी पूरी जिंदगी तुझे जिक्र का कदे भी पांजे मुंह के कोन मोड़े ओ मुजा दोस्त अल्लाह जे जिक्र जो एतरो मज़ो आ तमा मोटी सागी जगह ते तोके वठी हला हजरत बायजीद बुस्तामी रहमतुल्लाह अलैहि अमर के चयो ओ मुजी अम्मा जी मुजा बचड़ा अम्मा इजाजत दे त करीम रब जो जिक्र कर जेला झंगर में हलियो व냐 ओ मुजा दोस्त अजीज सुने लतीफ सरकार नेक अमड़न जेला फरमायो त भली जायो मायरू भली जायो मायरू सदू सालिहन महशर जे मैदान में तनी दाज मिलन बाकी बिन बेचारियुन त ओ जागाई अजाया कया जी जल
अमड़ थी चवे बच्चा सुनी तुझी तमन्ना है भलो तुझो शौक ओ मुझा बचड़ा तोखे इजाजत भली वंज पाजे करीम रब जो जिक्र कर हजरत बायजीद बुस्तामी छो सदबो जो बुस्ताम जे इलाके में रहण वारो जंग मोहड़ कंदो जंग में हलियो वींदो घुमदे घुमदे मुझा दोस्त रात जो टाइम जंगल मां घुमदे घुमदे बुस्ताम जे इलाके में अचे पहुतो जेडी मल इलाके में पहुतो ॾिठई बात पाजे अपाणे गोठ में पहुची वयो रात जो दिल में ख्याल कई रात जो टाइम भला जरे अची वयो त वनी जी जल अमड़ जा कदमड़ा चुमी अचा अमड़ सा 5 मिनट रूह रिहान करे अचा अमड़ जेला झंग छड़े आयो जी जो अमड़ जे दर ते पहुतो रात जो टाइम होयो दिल इजाजत न ॾिनी दिल चयो ओ बायजीद जी जल अमड़ के छड़े वयो हियर तुझी अमड़ आराम में हुंदी पाजे अमड़ जी जल जी निंड न फिटा मता तुझी अमड़ सजी रात जिक्र करे हाने सुती हुजे दरवाजे ते टेक ॾेई वेही रहंदो त मन मुझी जी जल अम्मा उथे बाद में पाजे अम्मा जा कदम थो चुमा कुछ घड़ियों गुजरियूं अंदरों पानी जो आवाज आयो ॾिठई त मुझी अमड़ उथिया आसमान दे निहारे चंद्र सितारन दे निहारे मुझा दोस्त अंदाजो लगाई त तहज्जुद जो टाइम थी वयो पक थी वियस त मुझी अमड़ तहज्जुद ते उथिया ओडा अमड़ तहज्जुद जे ला वुज़ू कयो वुज़ू करण खां बाद में अमड़ जी मुसल्ले ते बीठी अन्या नफल कोन नियत अमड़ दुआ थी करे मौला मुझे बायजीद जी पारत हुजई अमड़ केड़ी दुआ कई काला मुसलमान केड़ी दुआ कई अल्लाह बिना भित कुछ जो ता कुछ मानू मुंह घणा ॾिठा पर तव्हां जड़ा घट भला आवाज मुझे तांदे न थो पहुचे अमड़ केड़ी दुआ कई या अल्लाह के बेचारा मदरसे जा शागिर्द गालाइन था पिया बाकी तवा पोया कोन था गालायो तहां जी मर्जी भले न गालायो मुझा अल्लाह मुझे बायजीद जी पारत हुजई मुझे बचड़े जी पारत हुजई जी जो अमड़ जो आवाज बायजीद जे को दरड़े ते टेक ॾयो वेठो त मुझी अमड़ जागे त पो मिला जी कन ते आवाज पयो दाह कई अमड़ जो दाह बुधी जल्द में दरवाजो खोली दिया अमड़ जे कदमन में किरी चवंदो ओ मुझी अम्मा मां केडो न फुलियल हुयस करीम रब के जबलन ऐं जंगलन में गोली दो पियो वता ओ मुझो रब किथे भी कोन मिलियो वरी भी मुझो रब मुखे मिलियो त पंहिंजे जी जल अमड़ जे कदमन में मिली वयो अम्मा तो अल्लाह के जंगल में पियो बोलिया पर मुझो रब तो तुझे तो वटा मुझी अम्मा मुझे ला मुझे अल्लाह जो प्यार तुझे कदमन में आ ओ मुझी अम्मा मां तुझा कदम चुमा मुझो रब मुखे इते मिलंदो त मुझा दोस्त अजीज अमड़ जे कदमन में अल्लाह जे नबी फरमायो त जन्नत जेकॾहिं खुदा जी रज़ा ऐं खुदा जे हबीब जी रज़ा चाही तो जन्नत में पहुंचण चाही तो त अमड़ जा कदम चुम मां गाल पे कही हिक यहूदी औरत जी तहां को विसरी वई मां याद थो ॾियारे सना चुप सुभान अल्लाह हाफिज अब्दुल मजीद भी कोन थो विसरे साईं हजूर बख्श त कोन विसरंदो पर इन ॻोठ जा माण्हू भी मूंखां कोन विसरंदा इंशाअल्लाह ताला चंगे टाइम ते ता जो लाउड भी याद रखो पर ता भी जरूर याद रखंदो अजीज दोस्तों यहूदी औरत बचड़े के तैयार कंदिया मां जी जला बचड़े जे करे जिंदगी कुर्बान करण लगिया ओ मुझा दोस्त अजीज दुनिया में पीउ पर जे करे ज़ाल मरी वई त जल्द में भी शादी जो करे वठा जवानी आना पर मां उहा शय जो दिसंदी आ त मुझो बचड़ो जे करे बी शादी कंदस त लुतड़ जी विंदो पांजी जवानी अल्लाह जे हवाले करे उन बचड़े जे मथो ये किरी पवंदी आ यो सच्चा मुझा दोस्त अम्मड़ा बचड़े के तातण लगी बचड़ो जवान समझदार बचड़ो थियो पांजे अम्मड़ जो हाल गरीबी थो दिसे अम्मड़ जा कपड़ा फाटा पया हन ओ मुजी जी जल अम्मा हाने मां जवान
जमानो थी वयो हा दिल थी चवे तो अमण जे ला कपड़ा करे अचा गलीअ में वींदो आ मिटन दे वींदो आ मुखे अमण जे ला कपड़ा दियो मुझे अम्मा के कपड़ा पाइण ला कोनन के कोई भी रिश्तेदार मिट माइट कपड़ा न थो दे मायूस थी रोई मोटंदो आ एकड़ो यहूदी वडी उम्र वारो मिलेस तो ओ नठड़ा रोई छो तो चवे तो सजी बिरादर में डुक्यो हा मुझे जी चल अमण जे ला कपड़ा केर कोन थो दे मायूस थी आयो हा चवे तो गाल बुध दरड़ो एकड़ो एड़ो थो दसे जे दरवाजे ते जेको वींदो आ कदे भी खाली कोन मोटंदो आ जी मां त सभिनी वटा मोटी आयो हां चवे तो यहूदन वटा मोटी आयो हां मां भी तुझो यहूदी हां पर सिधो मदीने हलियो वञ मदीने पाक जे अंदर हिकड़ो महबूब आ जे जो नालो सुनो मोहम्मद करीम जेको भी उन जे दर ते सवाली वींदो आ ओहो कदे भी उन सवालीअ के खाली कोन छॾींदो आ मासूम बचड़ो तो मोटी आयो माओडे ओ मुझी अम्मा जी मुझा बचड़ा माइटन कपड़ा को न दिना 10 मिलियो आ काथे मिलियो थई बचड़ा अम्मा 10 मिलियो आ मदीने जे अंदर एकड़ो महबूबा जे जो नालो सुनो मोहम्मद करीम चवन था जेको भी दुआ खाली कोन मोटदो आ मां ठाकुर थी पाए बचड़ा ये न कजा उन जवान दे न वंजा ओ मुझी अम्मा चवन था त खाली कोन मोटाइंदो हा मुझा बचड़ा इहा मुखे भी खबर आ खाली त कोन मोटाइंदो आ पर जेको उन जे दर ते वींदो आ पंहिंजा अबो अम्मा भी विसारे छॾींदो आ ओ मुझा बचड़ा तू मुझो अकेलो पुटड़ो आ मूं सजी जिंदगी तुझे ला अर्पे छड़िया जेकॾहिं तू भी मुखे छॾे वींदे मुझा बचड़ा मां कंहिंजी थींदसि बचड़ो चवंदो आ अम्मा यकीन कर वाइदो तो कयां कॾहिं भी तोखे कोन छॾींदुसि उन जो गुलाम कोन थींदुसि मुखे इजाज़त दे मां तो जी जल अमड़ जे ला कपड़ा वठी अचां मां खे मजबूर कंदो आ अमड़ मजबूर थी करे पंहिंजे बचड़े खे इजाज़त ॾींदी आ बचड़ो मुंहिंजा दोस्त नेण रोआईंदो पंहिंजे अखिड़ियुनि में लुड़क लाड़ींदो मदीने तैयब में पहुचंदो आ जीअं मस्जिद नबवी ॾे ईंदो आ ॾिसंदो आ त सुभान अल्लाह इएं चोॾीअ जो चंड चमकी रहियो आ जीअं सितारनि जे विच में चोॾीअ जो चंड चमकंदो आ इएं मुंहिंजो मुस्तफ़ा चमकी रहियो आ दिल में ख्याल कई जंहिंजे चेहरे में एतिरो नूर आ अम्मा किथे सच त कोन चयो मुंहिंजी दिल त कोन खसींदो थोड़ो अॻिते वधियो हाणे दिल सां थो ॻाल्हाए त मां हीअं चवंदुसि मां गुलाम कोन थींदुसि मां पंहिंजी दिल कोन ॾींदुसि मां हीअं कोन कंदुसि हे दिल में ख्याल थो करे मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा पंहिंजे सहाबा जे विच मां उथंदो आ उथी करे सॾड़ो कंदो आ ओ यतीम बचड़ा जल्दी आ ओ यतीम बचड़ा जल्दी आ जॾहिं नंढड़े बचड़े इहो जुमिलो ॿुधो त यतीम बचड़ा जल्दी आ हुन जी दिल त हिकिड़े जुमिले में खसिजी वई त जेके इहा ख़बर आ त मुंहिंजो बाबो मौजूद नाहे त उनखे इहा बि ज़रूर ख़बर हूंदी त मां कहिड़े कम सां आयो अज़ीज़ाने उहो मासूम बचड़ो ड्रिजंदो अॻिते वधी चवे थो यार ॻाल्हि ॿुधो मां तुंहिंजो उम्मती कोन थींदुसि मां तोखे दिलड़ी बि कोन ॾींदुसि मां पंहिंजे अमड़ सां वाइदो करे आयो आहियां मां अमड़ ॾे मोटी वेंदुसि मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जे ज़ात पंहिंजे कमली वारी चादर लाथी चादर लागे उन यतीम बचड़े ॾे वधी करे फरमायो ओ यतीम बचड़ा ये चादर खणी वञी पंहिंजे अमड़ खे ढकाए
चादर हथ में खई छा तो समझी मुसलमान जडे मदीने वारे मीर जे कुल्लड़न जी चादर उन यहूदी जे बचड़े जे हथ में आई दिल खसजी वई भविकू अगते खणे वरी डेठी अख सा पोइते निहारे वरी अमड़ सा कयल वायदो याद अचे अमड़ सा वायदो करे आयो हां त मुजी जीजल अम्मा दिल को न खसराईंदुस अमड़ भी याद पोइते दिल भी खसरायो वेठो अगते भी वजे पोइते भी दिसे ये कंदो कंदो पांजे घरणे में पहुतो जीजल अमड़ जी छाती को कमीज फाटी वई अमड़ कंध हेठ कयो वेठी वो बचड़ो जी आयो ओहा चादर खणी पांजे जीजल अमड़ जे मथां रखंदो जी जो चादर मथां रखी अमड़ जो जी कंध हेठ हुयो अमड़ कंध मथे कोन कयो 5 मिनट गुजरिया अमड़ कंध कोन कयो सड़ड़ा तो करे अम्मा मां जवाब नथी दे यो सड़ड़ो कई अम्मा मां जवाब कोन दिनो नंढड़ो बार ट्रिप में अची वयो अम्मा खे अलाए छा थी वयो ज़ोरी कंध खां वठी चई अम्मा कंधड़ो मथे छो नथी करी अमड़ कंधड़ो मथे करे चयो बचड़ा इन करे कंधड़ो मथे न पई कया जी जो मुझे मथा चादर विधई मां त उन महबूब जो दीदार पई कया तू चादर पियो वठी मां दीदार पई कया अम्मा छाती चई ओ मुझा बचड़ा खुदा जी जात थी जाने त तो मुझे मथा जी जो कपड़ो विधो मां दिसा पई त महबूब चोडीअ जो चंद्र तोखे सड़ड़ो तो करे ओ यतीम बचड़ा हलिया हा मुझी अम्मा मुखे त इए महबूब सद कयो महबूब तोखे चादर पैदन हा मुझी अम्मा ओ बचड़ा चादर त तो विधी सड़ड़ा त तो कया पर मुझा बचड़ा उन चेहरे में एतरो नूरा जो तो बचड़े जे सदन जो जवाब ॾियण ते दिल नथी चवे हाणे देर न कर अग में तोखे मां पई रोकिया हाणे अग में मां थी थिया पुठिया मुझे तू हलिया उन महबूब जे दरबार में पई था हलो जेको परावन ते एतरा कुर्ब कंदो जॾहिं गुलाम थींदासीं त उहो महबूब अॾे ऐं रंगे छॾींदो मुसलमान जेको मुझो मदीने जो ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम यहूदन जे बच्चन सा भी एतरो प्यार करे पांजे गुलामन सा प्यार कंदो या न कंदो ॻाल्हाए मुसलमान महबूब प्यार कंदो पर रुगे तू पांजे प्यार खे संभाल कदे आदीअ जो कदे आदीअ जो दुनिया निंड में हुजे वुजू करे मुसल्ले ते बीही करे तहज्जुद जा नफिल पढ़ी मुहम्मदीने दे करे मुझे मदीने वर मीर ते दुरूद सलाम पढ़ी सदड़ा कर दिस त मुझो मदीने जो ताजदार किए थो दीदार कराए ओ मुसलमान दुनिया के देखारण जेला कुछ भी कंदो कदे मुझे मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे रज़ा जेला मुझे महबूब जे कुर्ब हासिल करला मुझे महबूब जो दीदार करण जेला मुझा दोस्त अंदर में सिक पैदा कर आधी रात जो उठी नमाज तहज्जुद अदा करे मुझे मुस्तफा ते दुरूद पढ़ जेको दुरूद पढ़ंदो वा मुझो मुस्तफा उनके ईदू कराईंदो मुसलमान जश्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम त मल्हायोसी लेकिन 11 महीना ऐं 29 ॾींहं करणो छा थे ख़बर अथई मुंहिंजे महबूब मुस्तफा ग़रीबन सां प्यार कयो आहे मुझे महबूब मुस्तफा यतीमन सा प्यार कयो मुझे महबूब मुस्तफा बेवाहरन जी वाहर कई छा तोखे खबर नाहे त ईद जो दिहाड़ो हुयो मुझो मदीने जो ताजदार हिकड़ी आंगुर में
में मुझो दिल पर हुसैन, हिकड़ी आंगुर में मुझो दिल पर इमाम हसन, मुझो महबूब वठियो थो अचे अगियां को बचड़ो जे जे मथड़े में मिट्टी पईया, कपड़ा मेरा लगा पया हन, मुझे मदीने जे ताजदार पुछो अज ईद जे दिहाड़े तुझो ही हाल छो आ? जवाब ॾिन या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मुझी अम्मड़ मरी वई आ, मुझो बाबो मरी वयो आ, केरा जेको मुखे ईद जे दिहाड़े तैयार करे? ओ मुसलमान, मुझे मदीने जे ताजदार हिकड़ी आंगुर पंहिंजे बचड़े इमाम हसन खां छॾाए उन यतीम जे हथ में ॾिनी आ, ॿिन्ही हथड़नि में पंहिंजे बचड़नि खे वरतो आ, उन यतीम खे वठी सिधो घर में मुझ मदीने जो ताजदार आयो आ। अम्मा आयशा सिद्दीका सोहणीअ खे फरमायो आ, हिन बचड़े खे गुस्ल करायो। मुझे अम्मा फातिमा ज़हरा के फरमायो आ, हसन ऐं हुसैन जा कपड़ा हिन यतीम बचड़े के पारायो, उन यतीम बचड़े के कपड़ा पाराए मुझो महबूब मुस्तफा पंहिंजे बचड़नि हसन ऐं हुसैन दिल पर सां गॾु ईद नमाज़ ते वठी अचे करे मुझे मुस्तफा ऐलान कयो आ, ओ मां मुस्तफा जा गुलाम, जेको भी मां मुस्तफा जो उम्मती ईद जे दिहाड़े कहीं यतीम जे मथड़े ते प्यार में हथ रखंदो, जेतरा यतीम जा बार हथ जे हेठों ईंदा, मुझो अल्लाह उन जा एतरा गुनाह माफ़ करे छॾींदो। मुझे महबूब जी सुन्नत कहिड़ी है? यतीमन सां प्यार कर। मुझे आका जी सुन्नत कहिड़ी है? गरीबन सां प्यार कर। मुझे आका जी सुन्नत कहिड़ी है? बेवाहरन जी वाहर कर। ओ मुझा दोस्त, अगर मुझे आका जो सच्चो आशिक आही ऐं जश्न ईद मीलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मल्हाइण सां गॾु उन जे मथां ईमान ऐं पुख्तो यकीन थई त पोइ 11 महीना 29 ॾींहं अल्लाह जे मखलूक जी खिदमत कर। मुझा दोस्त, अज जेको 12 रबीउल अव्वल ते तो मीलाद जी खुशी कया, मुझो रब इन जो भी अजर तो खे ॾींदो, पर हर दिहाड़े तुंहिंजे लाइ मीलाद हूंदो जॾहिं कंहिं यतीम जी मदद करे ऐं दिल में ख्याल कंदे त मुझे मुस्तफा करीम जी सुन्नत, कंहिं बेवह जी मदद करे दिल में ख्याल कंदे त मुझे मुस्तफा जी सुन्नत आ। रुगी मदद न, पर पंहिंजे जिंदगी में भी मुझे महबूब मुस्तफा जे शरीयत के अपना, मुझे महबूब मुस्तफा जे सुन्नतुन जो अतबा कर। ॿियो सब कुछ त परे जी ॻाल्हि आ, पर मुझा दोस्त हिकिड़ी नंढड़ी ॻाल्हि तो तोखे ॿुधायां। ओ बहराड़ीअ जे रहण वारा दिल में ख्याल कजा, आसान में आसान अमल सजण साईं जो गुलाम तोखे ॿुधाए थो वञे। पाणी वेही पियण सुन्नत, ॻाल्हा ॻाल्हा पाणी वेही पियण, ॻाल्हा पोयां पाणी वेही पियण सोलो नस थो ॾे। मुझे आका जे प्यार हासिल करण जो जेॾी महिल पाणीअ जो गिलास तुंहिंजे हथ में हुजे, मूवी परते थी थिए पोखी हिकिड़ी मुंहिंजी अख खोले न त हिकिड़ी बंदि हिकिड़ी खोले वेठो आहे। ओ मुझा दोस्त अज़ीज़, जॾहिं पाणीअ जो गिलास तुंहिंजे हथ में हुजे, तूं पीछो हुजी, पाणीअ जो गिलास आयो आ, उञ तोखे लॻी आ, दिल में रुगी ख्याल कर त वेही पाणी पीअण मुझे मदीने वारे मीर जी सुन्नत आ। यकदम पीही पियण जे बजाय वेही रह, वेही पाणी पीती। पाणी तुंहिंजी ज़रूरत हुई, तुंहिंजी ज़रूरत पूरी थी वई, लेकिन याद रखी छॾ, बीठल हुए कंहिंजे लाइ वेठे जो मदीने वारे मीर जे लाइ। मुझे रब क़ुरान में फरमायो, फ़ज़कुरूनी अज़कुरुकुम। मुझे रब फरमायो, तव्हां मूंखे यादि कयो, मां तव्हांखे यादि कयां। अल्लाह मुझा दोस्त फार्मूलो ॾिनो आहे, जेको जंहिंखे यादि कंदो आहे उहो बि उनखे यादि कंदो आहे। बहराड़ीअ जो माहौल आहे, भला अञा सादड़े नमूने सां समझाई। हमरा मानी तो पियो खाए, कचहरी पे था कन वेठा हन, वेठे वेठे हमरा के थी हिडकी दिल में ख्याल के अदे करीम दाद याद कयो आहे, न न न अदे हजूर बख्श याद कयो आहे, न न न मकसूद अहमदिया मस हमरा के थी हिडकी
दिल में ख्याल के अदे करीम दाद याद कयो न न न अदे हजूर बख्श याद कयो न न न मकसूद अहमदिया मसूद अहमद याद कयो हिडकी छडे वे जे डिठई मु तोखे चयो कोन दिल वारो याद कंदो आ त हिडकी थींदी आ उन जो नालो वठबो आ त हिडकी छडे वींदी आ अदा या बहराड़ी में यह गाल आहे या काने यानी असा ऐं तव्हां पंहिंजे दिल जो राज था ॿुधायूं त जॾहिं बि को दिल वारो कंहिंखे किथे बि यादि कंदो आहे त उन जे यादि जो असर ॿिए ते पवंदो आहे पोइ उहो पढ़ियल हुजे या अणपढ़ियल हुजे नेक हुजे या गुनहगार हुजे पर यादि हूंदी आहे पोइ मुंहिंजा अदा जॾहिं वली दाद यादि करे त करीम दाद खे हिॾकी थिए जुदा बाद में मूसा गालाए जा तुझे घर में केतरियूं भी बीमारियूं हन तहां पांजे घर वारन जी तरबियत कयो अमड़ियूं भेनरूं घर में आहिन घरवारी तवां जी घर में आ उनके सिर्फ प्यार में डंडे सा न प्यार में उन जी एतरी तरबियत कयो ओ अल्लाह जी बानड़ी जडे नलके मां पानी कढी त बिस्मिल्लाहिर रहमान रहीम करे हिकड़ो दफो दुरूद मुझे आका ते पढ़ी ऐं सूरह फातिहा पानी दिले इन मां नलके मां कढंदी कर जॾहिं मानड़ी पचाई उन वक्त भी मुझे महबूब ते दुरूद पढ़ी सूरह फातिहा पढ़ंदी कर जॾहिं मल घर वारन के खाराई उन वक्त भी दुरूद पाक पढ़ी सूरह फातिहा पढ़ी पो खाराईंदी कर घरवारी इहो कम करे ऐं तू अल्लाह जा बाना जॾहिं हलाल जी रोजी कमाए मोटी त मुझे मुस्तफा करीम ते दुरूद पढ़ंदो भी वञ दुरूद पढ़ंदो भी अच घर में पहुंची हिक बच्चे का पुछ बच्चा नमाज पढ़ी थई न्याणी का पुछ अम्मा कुरान जी तिलावत कई थई घरवारी का पुछ अल्लाह जी बानी नमाज पढ़ी थई तू इहो चेक इन बैलेंस घर में रख तुझा घरवारा इहो अमल कन खुदा जी जात थी जाने रात जो सुमण वक्त 10 मिनट पांजे बच्चन खे दे मानू चवन पिलाट कयासी बच्चन जेला बन्यू था कयो बच्चन जेला ही था कयो बच्चन जेला या खैर ख्वाही ना है अगर बच्चे जो वाकई तू हमदर्द आही तो बच्चे जेला आखिरत सुहणी कर पांजे बचड़े के रात जो सुमण का अग में मुझे मुस्तफा जो दुरूद ऐं कलमे पढ़ण जो ताकीद कर पांजे घर में 10 मिनट बच्चन खे दे पांजे घरवारी के भी चो पांजे न्याणन के भी चो ओहे नंढड़ा बचड़ा जेके थंज ते हन उन अमड़ के चो त हिन बचड़े के खीर प्यारे बचड़ो खीर पे अमड़ मथो मुझे महबूब मुस्तफा ते दुरूद पढ़े अल्लाह जे कुरान जी सूरह फातिहा तिलावत करे जे तुझे घरन मां सब बीमारियों खत्म न थियन त मुझो नालो भी लाहे छड़ी नालो छा थई अल्लाह बचायो कम केड़ा कंदो हई बिरन में हथ जनो को जेड़ो बचे तेड़ो न बचे अल्लाह बचायो नालो त थई पर कम भी होए करन ओ मोजा अदा अजकल तो असा जे घरन में ही परेशानियों एक तो खुदा जी का मार पे कोन थो चवा ए चवा तो खुदा हिदायत दे उन जालिमन मुलन के जन तावीज़ जो ढंग रचाए मानु जा घर बर्बाद करे छड़िया सजो दी लिख लिखा कट कटा अरे खुदा जा बाना अल्लाह जो कुरान शिफा है अल्लाह जो कुरान रहमता लेकिन तो जो कोई धंधो करी शुरू कयो जे बेचारे जे घर में के चेल में सूर पयो पहुतो मौली साहब चेल में सूरा ठप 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 शू तो के तबा भुत पे अल्लाह अरे खुदा जो खौफ कर मुल्ला खुदा जो खौफ कर खुदा के जान देनी थई मरणो भी थई कब्र में पहुंचणो भी थई परावा घर बर्बाद न कर मानुन जा घर न पिटा जेडी मल न के तू इए चवंदे त उन जो पहरो निशानो पांजो भा या सौट या मासात थींदो दिल में इहो सोचीदा त शायद असा के ए वेढ़ाए रहयो आ ओ खुदा जा बाना इन तावीज़न वारन का बचो छडे दियो इनन के पांजे घर में मुझे आका जे दुरूद जो लोलियो कयो पांजे घर में कुरान करीम जी तिलावत शुरू कयो पांजे बच्चन के सुणी तरबियत दियो पांजे बच्चन के सुणी तालीम दियो इंशाअल्लाह ताला तवाजे घरन जो बीमारियों भी खत्म थी विंदियो तवाजे घरन जो परेशानियों भी खत्म थी विंदियो ओ मोजा दोस्त उन घर में अल्लाह ही अल्लाह जे रसूल जी बरकत हुंदी आ जे घर में रब जो कुरान है मुझे मुस्तफा जो दुरूद होंदो
आखिरी 2 मिनट जे लाइ हिकिड़ी ॻाल्हि करण दे मन हिन आवाज़ जे ज़रिए अल्लाह जो नेक बानियूं उन्हनि जे दिल जे मथां इहा ॻाल्हि असर करे हिकिड़ी औरत पंहिंजे बच्चे जी तरबियत थी करे कीअं थी तरबियत करे बच्चड़ो नंढड़ो आहे जीअं समझदार थियो आहे मां ॾिसे थी त मुंहिंजे बच्चड़े जा मिट माइट घटि हल रिश्तेदार घटि हल उहा अमड़ छा थी करे निमाज़ जो टाइम थींदो आहे बच्चड़े खे चवंदी आहे हलिया मुंहिंजा पुट वुज़ू कयूं बच्चड़ो सवाल कंदो अम्मा वुज़ू कीअं कबो बच्चा जीअं मां थी कयां ईअं कर उबता सुबता हथ बच्चड़े धोता अमड़ बि मुसलो विछायो आहे बच्चड़े खे मुसलो विछाए अम्मा मुसले ते वेही छा कयां ओ मुंहिंजा बच्चड़ा निमाज़ पढ़ो अम्मा निमाज़ पढ़ा त छा मिलंदो ओ मुंहिंजा बच्चड़ा निमाज़ पढ़ी बस कंदे जेकी दुआ घुरंदे मुंहिंजो रब तुंहिंजी दुआ क़बूल कंदो अमड़ छा कंदी आहे माउ खे ख़बर आहे मुंहिंजे बच्चड़े जी पसंदि वारी शइ कहिड़ी आहे उहे शयूं खणी रखंदी आहे जीअं बच्चड़ो निमाज़ पढ़ी बस कंदो आहे अमड़ चवंदी आहे अखियूं बूटे दुआ घुर बच्चड़ो हथड़ा खणी दुआ घुरंदो आहे अमड़ उहा शइ खणी उन जे आॾो रखंदी आहे बच्चड़ो अखियूं पटींदो आहे ॾिसंदो आहे अम्मा शइ मिली वई बच्चड़े जो मां ज़हन ठाहियो ख़ुदा जी कुदरत आहे हिकिड़ो ॾिहाड़ो थियो पाड़े में कज़ियो थी पियो अमड़ हली वई आहे बच्चड़ो रांदि खेॾण वियो बच्चड़ो रांदि खेॾी खेॾी बुख लॻी मोटी आयो अमड़ ॾिठई त घर में कान्हे का परेशान कोन थियो चई अमड़ नाहे त छाहे मूंखे रोज़ी जेको ॾींदो आहे अॼु बि उन खां थो वठां नंढड़ो बच्चड़ो आहे अञा निमाज़ उन ते फर्ज़ी कैफियत में कान्हे का वो बच्चड़ो वुज़ू कंदो आहे उबता सुबता हथ धोई मुसलो विछाईंदो आहे मुसलो विछाए उबता सुबता 2-3 सजदा ॾेई हथड़ा खणी चवंदो आहे ओ मुंहिंजा मौला ओ मुंहिंजा रब अॼु अमड़ बि कान्हे का मुंहिंजा रब मूंखे बुख ॾाढी लॻी आहे जल्दी जल्दी मूंखे मानी ॾे ईअं करे चवंदो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह बच्चड़ो कलमो पढ़ी हेठि जो निहारे त मानी अॻियों पई आहे बच्चड़े मानी खाइण शुरू कई उन ते कोई फर्क कोन पियो बच्चड़ो मानी पे थो खाए ओॾा अमड़ जे दिल में ख़्याल आयो बच्चड़ो मुंहिंजो अकेलो आहे मता घर अचे वञे मुंहिंजे बच्चड़े खे बुख लॻंदी माउ जीअं जो आई ॾिसे त दड़ो खुलियो पियो आहे तकड़ी तकड़ी अंदर आई अमड़ अचे ॾिसे त बच्चड़ो मुंहिंजो मुसले ते वेठो आहे मानी खाई रहियो आहे माउ खां ॻाल्हि विसरी चवे थी बच्चा कंहिंखां मानी वठी आयो आहे जवाब थो ॾे मुंहिंजी जीजल अम्मा जंहिंखां रोज़ तूं वठी ॾींदी आहे अॼु तूं कान हुई उन रब खां घुरियमि उन रब मूंखे पाण ई अॼु मानड़ी खाराई आहे मुसलमान ईमानदारी सां ॿुधा हाणे इहो बच्चड़ो सॼी ज़िंदगी कंहिं वॾेरे जे दर ते वेंदो जवाब ॾे कंहिंजे आॾो हथ टंगींदो कोन टंगींदो न हुनजो रब जे मथां भरोसो थी वियो मदीने वारे मीर जो उम्मती आहे त पंहिंजे बच्चनि जी जीअं सुहिणी तरबियत कर नंढड़े लाकू बच्चड़नि खे तवक्कल तो अल्लाह सेखार मुंहिंजे आका जो दुरूद सेखार राति जो सुम्हण वक़्तु हर हिकु बच्चड़े खे कलमो पढ़ाए पोइ सुम्ह बच्चड़नि जी तरबियत कर बच्चड़ो चवे बाबा अल्लाह हाफ़िज़ अम्मा अल्लाह हाफ़िज़ मामा अल्लाह हाफ़िज़ चाचा अल्लाह हाफ़िज़ तव्हां वॾा बि हिक ॿिए खे चओ नंढा बि हिक ॿिए खे चवनि मां तव्हां खां थो पुछां जेका शइ न अल्लाह जे हिफ़ाज़त में ॾिबी आहे उन जे हिफ़ाज़त जो ज़िमो मुंहिंजो रब खणंदो आहे या कोन खणंदो आहे जवाब ॾे खणंदो आहे पोइ मुंहिंजा दोस्त अमल त थोरो आहे फ़ाइदो केॾो वॾो आहे सुम्हण वक़्तु बच्चड़ो चए अम्मा अल्लाह हाफ़िज़ मां चयो त बच्चा अल्लाह हाफ़िज़ अमड़ चए तोखे अल्लाह निगाहबान तुंहिंजो बच्चे चयो अम्मा तुंहिंजो अल्लाह निगाहबान ॿई सुम्ही पिया सॼी राति अल्लाह जा मलाइक पहरो ॾेई रहिया आहिनि ओ मुसलमान पंहिंजे घर के जन्नत बना पंहिंजे घर के जन्नत बना दीन रुगी फिरकन जो नालो कोने दीन रुगी वठवठा जो नालो कोने दीन प्यार जो नालो आ दीन मोहब्बत जो नालो आ ओ मुंहिंजा दोस्त केतिरो बि दीनदार आहीं पर जे घर में सुकून कोने त तुंहिंजे दीनदारी तोखे फ़ाइदो कहिड़ो ॾिनो पहिरीं पंहिंजे घर में सुकून पैदा कर पंहिंजे पाड़े में सुकून पैदा कर मुंहिंजा मुर्शिद करीम सजण सई दामत बरकात मुलाली हिते सभु अल्लाह जे
वलियन जा गुलाम वेठा हो के मशहूरन वारे साईं जा गुलाम वेठा हन के मखदूम मोहम्मद हाशिम ठटवी जा गुलाम होंदा के मुंजा दोस्त अजीज साईं कंबर वारे जा गुलाम होंदा के से आशिक अली शाह जीलानी जा गुलाम होंदा मुंजा दोस्त हर अल्लाह जे कामिल वली जा गुलाम वेठा हो लेकिन सब कहजे मथा जरूरी आ त पंहिंजे मुर्शिद के याद करे पंहिंजे मुर्शिद जी तारीफ करे मुंजा दोस्त तवा जे मथा हक्का तवा पंहिंजे कामिल पीर जी तारीफ कयो मुझे भी मथा हक्का मां पंहिंजे मुर्शिद जी तारीफ कया मुझे मुर्शिदन करीमन जो हुक्म आसा के त जिते वजो तबलीग कयो अल्लाह जे मखलूक के समझायो त पंहिंजे घर के जन्नत बनायो पांजे घर के जन्नत किए बनबी अम्मड़ के अम्मड़ वारी इज्जत दे अब्बे के अब्बे वारी निगाह सानिस जाल के जाल जे हैसियत में इज्जत दे पुत्र के पुत्र जे हैसियत में इज्जत दे पाड़े वारे जे हैसियत में इज्जत दे भाव के भाव जे हैसियत में इज्जत दे रब जो कुरान गवाह हुआ हल जज़ाउल इहसान इल्ला अल इहसान नेकी जो बदलो नेकिया तू बिन के इज्जत दी दे ब्या तोखे इज्जत दीदा तुझे ला घर तो जन्नत पर गोठ भी जन्नत बन जीवी दो सस्तो सोदो सवलो सोदो करण न करण त मुंजा दोस्त तहां जी मर्जी आ पर यार जे कंदो त फायदो थींदो नुकसान कोन थींदो बच्चन के कलमो रात जो पढ़ाईंदासी इंशाअल्लाह सिटन निचे हो इंशाअल्लाह घणन सोचो सा पाण ही कोन पढ़ंदा हो तो बच्चन के केड़ो पढ़ायो मुसलमान ये न कर दाहो थी मुझे मदीने जे मीर फरमायो थई कुल्लुकुम राइन व कुल्लुकुम मसऊलुन अन रइयतिही कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हर घर जो वडो पांजे घर जो बादशाह कयामत जे दिहाड़े इनन सभनी घर जे भातन जी तोखा पूछा थींदी याद रखी छजा मुझा दोस्त तोखा पूछा थींदी इन करे भलो थई त पांजे बच्चन जी संभाल कर पांजे घर वारन जी संभाल कर पांजे बच्चन के मुझे सोने नबी जो दुरूद सिखार पांजे बच्चन के कलमो पढ़न सिखार पांजे बच्चन के दीन जो गालियों सिखार इंशाअल्लाह ताला सुभाणे जदन तू मरी वींदे मुझे मदीने जे घोट सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो आ ओए मानू कोन मरदा हन जन जो औलाद नेक पुठियो हुंदो ओहे मानू कोन मरदा हन जेके मस्जिदूं ठहराए वींदा हन ओहे मानू कोन मरदा हन जेके शागिर्द हाफिज कुरान तैयार कंदा हन ओहे मानू कोन मरदा हन जेके इदारा तैयार कंदा हन मरंदो उहो आ जंहिंजो कोई ते कुछ भी कोन हुंदो जेको खुदा ऐं मुस्तफा के न सुञाणंदो आ उहो मरंदो आ त मुंहिंजा दोस्त अजीज असां जे दोस्त उस्ताद हजूर बख्श हे महबूब जे मीलाद जी महफिल सजाई असां के दावत ॾिनई असां तो वट दावत में आयासीं मुंहिंजा दोस्त अजीज तोखे दुआऊं ॾिनियूंसीं मदीने वारे मीर जी तोखे शरीयत जूं कुछ ॻाल्हियूं ॿुधाईसीं अल्लाह ताला तोखे बि अमल जी तौफीक अता फरमाईंदो असां खे बि अमल जी तौफीक अता फरमाईंदो उस्ताद हजूर बख्श ऐं उन जे बचनन जेको मुंहिंजे आका जे मीलाद लाइ सोनी महफिल सजाई आ अल्लाह ताला उनन जो महफिल मीलाद सजाण कबूल फरमाए इन महफिल में अचण वारन जो रब अचण कबूल फरमाए बुधण वारन जो बुधण कबूल फरमाए बुधाइण वारन जो रब बुधाइण कबूल फरमाए वींदे वींदे मां भी तो के हिकड़ी दावत तो ॾियां कबूल कंदे छो त सिंधी खाइजे त खाराइजे न त असुली न खाइजे लाइजे त निभाइजे न त असुली न लाइजे मुंहिंजा दोस्त मां भी तोखे दावत थो ॾियां हिकिड़ो ॾींहुं अथई विच में सुभाणे जुमे जो छंछर जी शाम आचर जी रात मुंहिंजे महबूब मुर्शिदन करीमन हज़रत सोना से रहमतुल्लाह तआला अलैहि जो सालियानो उर्स मुबारक थी रहियो आहे मुंहिंजा दोस्त सॼी जमायत खे यादि रखो हर अल्लाह जे कामिल वलीअ जे उर्स में वेंदा कयो जने अल्लाह जी वलियन जे उर्स में वींदा हूं त मुंहिंजा दोस्त उते मज़ो ही निरालो हूंदो आहे अल्लाह वारन जे उर्स में वञो उते दुआऊं थींदियूं उन दुआ में गॾिजी दुआ घुरो इंशाअल्लाह ताला मुंहिंजो रब पंहिंजे नेकन जे सदके तव्हां सां जो दुआऊं क़बूल फरमाईंदो उम्मीद आहे त सभई दोस्त मुंहिंजी दावत क़बूल कंदा आचर जी रात आचर जो ॾींहुं कंडियारो दरगाह अल्लाहाबाद शरीफ में सालियानो उर्स मुबारक थी रहियो आहे सॼी जमायत खे दावत आदा दावत कबूला बिल्कुल ॾींदो सुभाणे शाम
जी अदा सुभाणे शाम मुखे याद आ सुभाणे शाम मुझे मदीने वाले घोट जो सच्चो आशिक मुझे आका जो दीन जो दाई जै पांजी पूरी जिंदगी मुझे आका जे दीन ला कुर्बान कई बल्कि उन जे पछाड़ीअ जा जेके पसाह होया ओए भी मुझे महबूब मुस्तफा जे दीन जी तबलीग कंदे गुजरिया नालो आहे साईं सोनो नाले बिठो अदा बुधला नालो सही सोनो नाले मिठो चो रहमतुल्लाह ताला अलैह अल्लाह ताला उन जा दर्जात बुलंद फरमाए अल्लाह ताला उन जी मगफरत फरमाए सुभाणे रात साईं जे गोठ सालियानो मुझे महबूब मुस्तफा करीम जो जेको साईं जे ज़माने का थींदड़ा आका करीमन जो उर्स मुबारक वो उर्स मुबारक थी रहो उन जी भी तहां के दावत दई रहो उन में भी शरीक थियो मुझा दोस्तों मार्ज को अल्लाह वारन जे उर्सन में शरीक इंशाअल्लाह ताला बेड़ो तरी पौंदो वाग मदीने गाला गाला बेड़ो तरंदो वाग मदीने वरी पौंदी मुझा दोस्त अजीज तकरीर जो टाइम पूरो थियो कलाक बि पूरा बथी विया ब कलाक तहां थधि में वेठा हो या गर्मी में इंशाअल्लाह ताला जिन मोहब्बत इश्क सा हिते वेठा हो अल्लाह ताला ये तवा के मोहब्बत इश्क सा मदीने वाले घोट जा दीदार जन्नत में कराई दो इंशाअल्लाह ए मुझे दोस्त नालो तला दोस्त जो छाहे उन ये नात लिनी है एकड़ी पढ़न जिला एकड़ी न पर लिखियो दे हने बिन्नी जी तकलीफ न दे फकीर बकलाक मा पंजा पूरा कया हने जे दोस्त लिखियो ने का एकड़ी बाबा जे का चई हन जे लिखियो बुधाए पहरी बुधाए एडा ऊंचे तो साईं बी बुधायो जी साईं अन्या 20 मिनट आए मुआरी घड़ी कोई ते थी वई है मोहम्मदी ने अच्छा मोहम्मदी नो दिसा या रसूल अल्लाह ओ यतीमन जयार नबी मोहम्मदी ने अच्छा जी जल सूदो अच्छा मोहम्मदी ने अच्छा बाबल सूदो अच्छा मोहम्मदी ने अच्छा बचड़न सूदो अच्छा आका सतीड़ो कजा मदीने अच्छा दिल पर सतीड़ो कजा मदीने अच्छा मदीने हलणो थो त चओ न मदीने अच्छा मदीनो दिसा मदीने अच्छा बचड़न सूदो अच्छा आका सतीड़ो कजा मदीने अच्छा दिल पर सतीड़ो कजा मदीने अच्छा ख्वाब अहेड़ो दिसा या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह ओ यतीमन जयार नबी ख्वाब अहेड़ो दिसा तुझा कदम चुमा ख्वाब अहे
तुझा कदम चुमा ख्वाब अहेड़ो ॾिसां तुझा कदम चुमा आका सदीड़ो कजामा मदीने अचा दिल पर सदीड़ो कजामा मदीने अचा मां मदीने अचा बचड़न सूधो अचा मां मदीने अचा भाइरन सूधो अचा आका सदीड़ो कजामा मदीने अचा दिल पर सदीड़ो कजामा मदीने अचा तुझे दर ते अचा सूरतो सां सलिया या रसूल अल्लाह ओ गुनहगारन जा गमखार नबी तुझे दर ते अचा सूरतो सां सलिया माइटन जा दोस्तन जा भाइरन जा चाचन जा मामन जा सौटन जा साहुरन जा पाड़े वारन जा या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह शल जल्दी घुराई मौजा मिठड़ा तुझे दर ते अचा सूरतो सां सलिया तुझे दर ते अचा सूरतो सां सलिया आका सदीड़ो कजामा मदीने अचा दिल पर सदीड़ो कजामा मदीने अचा अञा 5 मिनट बचन था चाचा हाँ कसर न छॾिजो हाज़िर मुंहिंजा साईं हाज़िर हाँ उते अचजा ओ मुंहिंजा मदीने जा घोट जिते पंहिंजा छॾे वेंदा उते अचजा ओ मुंहिंजा मदीने जा साईं जिते पंहिंजा छॾे वेंदा मिटीअ जा बण विझी मुंहं ते मिटीअ जा बण विझी मुंहं ते खोटे खडड़ी लटे ईंदा उते अचजा ओ मुंहिंजा मदीने जा घोट जिते पंहिंजा छॾे वेंदा हाय सोना पारत अथई असां गुनहगारन जी मता भूरल भुलाई तूं मिठड़ा पारत अथई असां जी मता भूरल भुलाई तूं
छो त असांखे आसिरो तुंहिंजो सोना असांखे आसिरो तुंहिंजो ॿिया सभई संगती छॾे वेंदा उते अचिजा ओ मुंहिंजा मदीने जा घोट जिते पंहिंजा छॾे वेंदा। मुंहिंजा दोस्त कीअं तव्हांखे ॿुधायां त हिते अचण खां अॻु में 1.5 कलाक मोहम्मद अयूब खोसे जे ॻोठ में प्रोग्राम करे आयो आहियां। जीअं हज तां मोटियो हा ख़ैर सां सॼो महरम हलियो हा सॼो सफ़र हलियो हा रबीउल अवल शरीफ़ पिया हलूं ॾींहं में 2 प्रोग्राम रात जो निंड अॼोकी राति तव्हांजी निंड फिटी आहे सुभाणे सुबुह जो दुकान ते वेठा हूंदो त इहे पिया झूटा खाईंदो ॼण वाङण पे था तोरियो। हारी हिकिड़ी राति पाणी वहंदो आहे सुबुह जो जॾहिं ईंदो आहे त चवंदो आहे त मानी बि न खपे मूंखे छॾियो मां घड़ी खनि निंड कयां। इहा हक़ीक़त आहे। 3 महीना हक़ीक़त 3 महीना तव्हां लिस्ट ॾिसो मुंहिंजा दोस्त। रात जो महबूब जो मीलादन जो कचहरियों ऐं ॾींहं जो उस्ताद या स्कूल में ड्यूटी ख़बर अथव त अॻे ड्यूटी हाज़ुर साईं में वठंदा हाणे चवंदा त हे ॾियो हाणे हे था वठनि न ऐं इन खां सवाइ कम बि कोन थो थिए। उस्ताद हुज़ूर बख़्श खे ख़बर आहे महीने में मोकल 2 ॾिहाड़ा कीअं था पिया हलूं असां में ताक़त कान्हे का। बेशक तव्हां सोचींदा हूंदो यार कैसेटनि में ॿुधंदासीं त केॾो भलो आवाज़ हो अॼु त आवाज़ जो मज़ो ई कोन हो। मुंहिंजा दोस्त बेशक सही था चओ अॻु में प्रोग्राम 8 ॾींहं कंदा हुआसीं हाणे 8 ॾींहं पिया प्रोग्राम कयूं छा कयूं। मुंहिंजा दोस्त जे न कुझु तव्हां दोस्त असांखे मोहलत ॾींदो ॾिसो 20 मिंट घटि थिया त विचाचे इशारो न 20 मिंट मौलवी खुटनि था पंहिंजा 20 मिंट पूरा कर। मुंहिंजा दोस्त अलाह ताला तव्हांजे इश्क खे सलामत रखंदो। असांजो बि ॾोह कोन अथव हली हली यकीन कयो सच पुछो त अधु जॾो ही जेको हिकिड़ो पासो न असांजो गैराबाद थो पियो थिए माण्हू मूवी भराइण खां मुड़नि कोन था ऐं मूवीअ वारा बि लाइट ख़बर अथव हिन लाइट में पावर केतिरो 5 मिंट तव्हां ॾे न कंहिं लाॻी थो रखे त तव्हां निहारे बि कोन सघंदो। असां सां रोज़ इहे हालत आहे। अलाह ताला असां ते बि रहम फरमाए असांजे दोस्तनि ते बि रहम फरमाए। मुंहिंजा दोस्त महबूब मदीने वारे घोट जा आशिको हिते तमन्ना कयो अलाह कंदो हिते ई दीदार थी वेंदो हिते न थियो त क़ब्र में ज़रूर मुस्तफ़ा करीम दीदार कराईंदो। इन ॻाल्हि जी पक्का इहा उम्मीद पक्की आहे इंशा अल्लाह ताला महबूब ज़रूर दीदार कराईंदो। अल्लाह ताला मुंहिंजो चवण तव्हांजो ॿुधण क़बूल फरमाए। व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।